एक जुआर में 2.5 किलो, अउ दोनों जुआर करके बरोबर 5 किलो किहिस गा। महात्मा कथे, "दू गाड़ा तेकर खवईच में निकल जाही ददा। अरे चल, चार गाड़ा बाँची रही जा," किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लइका उकर पलंग खाल्हे म सुत गे, रात के भोजन पइस अउ 4 बजे तक महात्मा मन सब नहाय ल चल दिन गा। सीताराम, राधे श्याम, ब्रह्म मुहूर्त। अउ लइका कभू 4 बजे नइ उठे ते उठही जी, उठाय ल लग गे ओला। "अरे उठ ना रे," अइसे कहे, लइका बुट ले देखे, अंधियार, 4 बजे उठेच नहीं ते काला उठे। फेर सुत जाय चुरुमुटु हो। "अरे उठ ना जी, नहाबे।" "त तुमन जाव ना गा नहाव, अभी बेर नइ होय हे।" "अरे त गाय चराय ल जाबे त।" लइका रटपटा कूद गे गा, उसनिंदर हा। "का होगे गुरुजी?" कथे, "बेटा नहा खोर मुखारी दतोन कर, नाश्ता पानी करबे, गाय चराय ल जाबे, नहा खोर ले।" "अभी नहाहूं त मोला का फायदा, गाय चराय ल जाहूं ते ह।" "त कइसे?" "अरे गाय ह लद्दीन दउड़थे, बस्साथे तेती दउड़, त नहा डारे रहूं का फायदा?" "त कइसे करबे?" "हम मुखारी दतोन करबो, सोझ बाय चाहा पीबो, अब हमर बर भात जोर दे हो, है नी, हम धर के जाएंगे, 12 बजे तहन वो नंदिया खड़ में खाएंगे," किहिस ओ। लइका कथे, "ले ठीक हे भाई।" मुखारी दतोन करके आइस, चाय पीस, ओतके जुआर रसोइया ल कथे, "ए रसोइया।" कथे, "काय गुरुजी?" "ए लइका बर भात जोर दे," किहिस गा। नानचन लइका, वो पतरी ल धर के गिस ददा, लइका घलोक चल दिस पीछू पीछू। वो भात ल हेरत रहय तेन कथे रसोइया ल, "कइसे करत हस?" कथे, "भात हेरत।" "काकर बर?" "तोर बर।" "अतका मोर भुरची दक्षिणा नइ होय बाबू," किहिस ओ। "त कतका खाथस?" "2.5 किलो।" वो रंधइया वो लइका ल देखे अउ टीन ल देखे गा। "हमन सब्बो झन बर 2.5 किलो रांधे हन, अब एके झन खाहूं," कथे, "त कई कामे धरबे?" कथे, "टीन सुद्धा जोर।" "टीन सुद्धा जोरहूं त हमन कइसे करबो? तुमन दिन भर आश्रम में रहू अउ रांध डारबे। मैं गाय चराय ल जाहूं, खाय ल थोरे आहूं ददा। हाँ, त टीन में भात होगे अउ दाल ला लोटा म भर दे।" "कइसे करूं? भात के बीच में कोचक दे," किहिस ओ। छलकही ते हा, है नी, भात में रसे रही, बाँचही ते हा लोटा में रहे रही। रखिया बरी मुनगा जोर दिस, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। अउ वो बड़े जान लुंगी रहय तेमे बांधिस, अउ लउठी म अरोइस अउ गाय चराय बर चले लग गे लइका। गाय चरात हे गा, जइसे 12 बजे तहन उकर नंदिया म नहा के मउहा रूख के खाल्हे म बइठे रहय, त उही मउहा रूख के पान ल टोरिस ददा। जठइस, एको कनी थोरे जी, 2.5 किलो खवइया हे। अउ रुकोइस, भात ल हेरिस, दाल ल हेरिस, साग ल हेरिस, त रात कन भोजन पाय रहय, त देखे रहय वो लइका का कि मंतर पढ़थे तहन परसाद बन जथे कहि। त वो मंतर का मंतर पढ़े तेल का जाने लइका। साधु मन मंतर पढ़ही भोजन पाय के, तो मन अलग पढ़थे। "राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय।" ये साधु मन के मंतर, ब्राह्मण मन अउ मंतर पढ़थे, "ओम नाभ्याम अभ्यंत शुचि", वो अब्बड़ लंबा हे, भात ह जुड़ा जाही। अरे हमन कहीं नहीं जानन ते कम से कम हे भगवान, अई नहीं अतका ल जानबे, हे लक्ष्मी नारायण के पाँव पर ले खा, त ओतको टाइम नहीं आजकल आदमी करा। अई तहन हऊ हऊ कहीं डार दिही त मरी जाय के नहीं। पाँव पर ले करो दाई हो, पाँव पर ले। वो निंदैया कोड़ैया अउ नहीं परे पाँव। चल वो बासी, वो तो खा खा गे। रबी फसल में निंदे ल गे हे ते ह। बासी खा ले वो कही तहन बइठे मेड़ में ढोल बेंदरा सही। अउ अइसे कई झन बासी धर रही तइसे गोला झुलाथे अइसे। वह स्वर्ग भेजही बिचारी। अरे खात हस तेल बने पाँव पर अउ खा, त नहीं अइसे करथे अइसे। एती गोठियाते रही, एती गोला झुलाते रही। कई झन मन अइसे पिचकथे अइसे। ओकर हाथ के पानी पिए ल नहीं भाई, मैं बता दूं। चुरमाटी जात हस का? भाई, बर बिहाव होथे त गोबर अउ भात कइसे बनाथे त मुठिया, त वो खाट जोन उसने अइसे करथे। कई झन मन कटकटा जथे, जतका बड़ मुँह नी, ततका बड़ कांवरा। अइसे करथे, आधा भात मुँह में, आधा भात अउ थारी में गिरत, नी हम आथे वो चीर दे का कनी कहे के। अइसन नी, भोजन पाव त सात्विक भोजन प्रणाम कर ले, जतका बड़ मुँह, ततका बड़ तोर कांवरा ल धर। कइसे? वो नी लेके जाएगा, भगवान ह तोरेच बर हे वो ह। वो लइका कहे लग गे, "कइसे करों भगवान, ओमन तो मंतर पढ़िस, त अपन मन से मंतर पढ़बो," किहिस ओ लइका। तब भात ल कुढ़ोइस हे नेट 12 बजे, अउ लइका हाथ जोड़ के, वो साधु मंतर नी जाने, न वेद मंतर, ब्राह्मण मन के मंतर नी जाने, अपन मन से मंतर पढ़े लग गे। का कहत हे? मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम सब लोग ताली बजाना है, दाई बताओ। काबर ये वेद मंत्र नहीं होय, न साधु सहिक मंतर नी होय, वो लइका नी जानत हे, अपन मन से मंतर पढ़त हे, भगवान ला बलात हे। तब सब हाथ ऊपर करके जोरदार, मेरे राम आइए, भगवान आइए।